संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। संगवारी हो, आज 20 अगस्त 2020 हे अउ आजकल के जो खोज खबर हे, करंट अफेयर हे संगवारी हो, ओला मैं आप मन के बीच म वीडियो के माध्यम ले चर्चा करहूँ, तो वीडियो ला आखिरी तक देखू, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, हमर एक ठे अउ चैनल है गेट ऑल इन्फो। संगवारी हो, अगर आप मन साइंस और टेक्नोलॉजी में इंटरेस्ट रखथा, आप मन ला बने लगथे साइंस और टेक्नोलॉजी हा, तो ओखर वीडियो पाए बर संगवारी हो, आप मन हमर channel get all info subscribe कर सकथा। तो चलो संगवारी हो, आजकल के खोज खबर, आजकल के करंट अफेयर हमन चर्चा करथन। तो संगवारी हो, पहली प्रश्न है, का है पहली प्रश्न कि किसने शिक्षण संस्थानों के लिए Atal Ranking of Institution on Innovation Achievement List की घोषणा की है? तो किसने? तो इसका सही उत्तर हो जाही संगवारी हो ख वाला, यानी कि एम वेंकैया नायडू। एम वेंकैया नायडू कोन हे संगवारी हो? हमर भारत देश के उपराष्ट्रपति हे। का हे? हमर भारत देश के उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ह। और ए हर जारी करिस हवय, लिस्ट के घोषणा करिस हवय। काय लिस्ट के? शिक्षण संस्थानों के लिए Atal Ranking of Institution on Innovation Achievement। तो संगवारी हो, ये प्रश्न अब किसे महत्वपूर्ण है हमर अवइया छत्तीसगढ़ के परीक्षा बर, तो ओला मैं बताहूँ आगे। तो संगवारी हो, सुग्घर से प्रश्न है, सुग्घर से उत्तर है, आप मन याद रखो। एम वेंकैया नायडू ह Atal Ranking of Institute on Innovation Achievement List की घोषणा करिस हवय, तो आप मन याद रखो। तो चला संगवारी हो, एकर बारे में अउ अधिक जानकारी है, जेकर से आप मन ला पता चलही कि कितना महत्वपूर्ण है हमर अवइया छत्तीसगढ़ के परीक्षा बर। तो संगवारी हो, मेर पहला अपडेट ये मेर हवय कि संगवारी हो, भारत के उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ने मंगलवार को शिक्षण संस्थानों के लिए Atal Ranking of Institution on Innovation Achievement List की घोषणा की है। इसमें एनआईटी रायपुर को, किसको? एनआईटी रायपुर को बैंड ए 11 से 25 रैंक में स्थान दिया है। तो वहीं छत्तीसगढ़ के केंद्र पोषित संस्थानों में प्रथम स्थान मिला है। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के एनआईटी रायपुर ला बैंड ए के तहत संगवारी हो 11 से 25 रैंक मिले हे। ठीक है संगवारी हो, कामा मिले हे ranking, Atal Ranking of Institution on Innovation Achievement में। एमा एनआईटी रायपुर ला बैंड ए के तहत 11 से 25 रैंक में स्थान मिले हे, तो आप मन याद रखो। और छत्तीसगढ़ के केंद्र पोषित संस्थान में प्रथम स्थान मिले हे एनआईटी रायपुर ला, तो आप मन याद रखो। शिक्षा मंत्रालय की ओर से नवाचार के संबंधित संकेतों के आधार पर Atal Ranking of Institutes on Innovation Achievement जारी की जाती है। यह रैंकिंग मुख्य रूप से छह प्रमुख मापदंडों पर ध्यान केंद्रित तैयार करके की गई है। कौन कौन से ये संगवारी हो, ओला हमन जान लेथन, काला काला ध्यान में रख के ये जो रैंकिंग ला तैयार करे जाथे। त एमा हवय संगवारी हो आईपीआर, नवाचार, स्टार्टअप और उद्यमिता पर कार्यक्रम आदि शामिल है। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, हमर छत्तीसगढ़ के एनआईटी रायपुर ला कामा मिले हे स्थान। तो संगवारी हो, आप मन याद रखू, कामा मिले हे? Atal Ranking of Institution on Innovation Achievement List में स्थान मिले हे हमर छत्तीसगढ़ के एनआईटी रायपुर ला। एकर घोषणा कोन करिस हवय? एम वेंकैया नायडू। एम वेंकैया नायडू कोन हे? भारत के उपराष्ट्रपति हे। तो आप मन याद रखू, ठीक है संगवारी हो, भुलाहू मत। तो संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न कहिथे संगवारी हो, काय कहिथे अगला प्रश्न? अगला प्रश्न कहिथे संगवारी हो, इंडियन प्रीमियर लीग यानी कि आईपीएल के 13वें सीजन में छत्तीसगढ़ के कौन एकमात्र खिलाड़ी खेलते नजर आएंगे? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही क वाला, यानी कि शशांक सिंह। शशांक सिंह छत्तीसगढ़ के भिलाई के रहने वाले हे और ए हर संगवारी हो एकमात्र ऐसे खिलाड़ी हे जो ह आईपीएल के 13वें सीजन में, काकर? आईपीएल के 13वें सीजन में संगवारी हो का करते नजर आही? खेलते हुए नजर आही। का नजर आही? खेलते हुए। तो आप मन याद रखो, मतलब छत्तीसगढ़ से खिलैया एक ही मतलब कैंडिडेट हवय संगवारी हो, एक ही खिलाड़ी हवय, कोन? शशांक सिंह। कामा? आईपीएल के 13वें सीजन में। ठीक है संगवारी हो, आईपीएल मतलब कि इंडियन प्रीमियर लीग। ठीक है संगवारी हो, एकर 13वां सीजन में संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के एक झन खेलही, कोन? शशांक सिंह। तो आप मन याद रखो, शशांक सिंह कहाँ के रहने वाला है? भिलाई के रहने वाला है, मूलतः भिलाई के रहने वाला है। तो आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो। अब बात शशांक सिंह की बात आगे, तो चला एकर बारे में चर्चा कर लेथन। तो संगवारी हो, राजस्थान रॉयल टीम के शशांक सिंह रिटेन प्लेयर हैं। टीम में उनका दूसरा वर्ष है। आईपीएल का 13वां सीजन 19 सितंबर से 10 नवंबर के बीच यूएई में खेला जाना है। तो संगवारी हो, आप मन याद रखो, आईपीएल 13वें सीजन कहाँ खेले जाही? 19 सितंबर से 10 नवंबर के बीच यूएई यानी कि संयुक्त अरब अमीरात में खेले जाही। तो आप मन याद रखो, इस टूर्नामेंट के लिए सभी खिलाड़ियों और टीमों ने अपनी तैयारी शुरू कर दी है। शशांक भी राजस्थान टीम के साथ तैयारी में जुट गए हैं। शशांक मूलतः भिलाई के रहने वाले हैं। तो संगवारी हो, अतका कन आप मन जानकारी दे हंव मैं ह आईपीएल के बारे में, शशांक के बारे में, तो आप मन याद रखहू, भुलाहू मत, है ना भाई। तो संगवारी हो, चला जानथन शशांक कोन हे। ए दे फोटो में आप मन दिखत हे शशांक, ठीक है संगवारी हो। शशांक सिंह भिलाई के रहने वाले, हमर छत्तीसगढ़ के रहने वाले। एखरे आईपीएल के 13वें सीजन में सिलेक्शन होए हे। हमर छत्तीसगढ़ के, मतलब छत्तीसगढ़ से खेलने वाला एकमात्र खिलाड़ी हे आईपीएल के 13वें सीजन में, तो एक भुलाहू मत, शशांक सिंह, ठीक है संगवारी हो। कहाँ के रहने वाला है? भिलाई के, तो भुलाहू मत, है ना भाई। तो संगवारी हो, अगला प्रश्न है अपन के आगू में, का है अगला प्रश्न? छत्तीसगढ़ बिजली उत्पादन कंपनी के संयंत्रों ने चालू वित्त वर्ष में कितने फीसद पीएलएफ को अर्जित किया है? तो संगवारी, एकर सही उत्तर हो जाही ख वाला, यानी कि 69.83 फीसद। 69.83 फीसद जो है संगवारी हो पीएलएफ ला अर्जित करे हे छत्तीसगढ़ बिजली उत्पादन संयंत्र, ठीक है संगवारी हो। छत्तीसगढ़ बिजली उत्पादन कंपनी के संयंत्र ह चालू वित्त वर्ष में संगवारी हो 69 दशमलव, ठीक है संगवारी हो, 83 फीसद पीएलएफ अर्जित करे हे, तो आप मन याद रखहू, भुलाहू मत। काबर संगवारी हो, ये सुघर से प्रश्न है, सुघर से उत्तर है, काबर एला परीक्षा में पूछे जाही, ठीक है संगवारी हो, याद रखहू एला, भुलाहू मत। 69.83 फीसद जो संगवारी हो, पीएलएफ अर्जित करे हे कोन ह? छत्तीसगढ़ बिजली उत्पादन कंपनी के संयंत्र ह चालू वित्त वर्ष में, ठीक है संगवारी हो, तो आप मन भुलाहू मत। चालू वित्त वर्ष के मतलब 2020-21 में, ठीक है संगवारी हो, तो भुलाहू मत। तो संगवारी हो, चला एकर बारे में जानकारी अउ इकट्ठा कर लेथन। तो संगवारी हो, एकर बारे में आप मन के आगू में जानकारी का है, जानकारी संगवारी हो, छत्तीसगढ़ की सरकारी बिजली उत्पाद कंपनी के संयंत्रों ने सर्वश्रेष्ठ प्लांट लोड फैक्टर, तो पीएलएफ के मतलब ये होथे, का होथे संगवारी? पीएलएफ के फुल फॉर्म का होथे? प्लांट लोड फैक्टर का प्रदर्शन कर देश भर में सर्वोच्च स्थान प्राप्त किया है। देश भर के ताप विद्युत संयंत्रों का औसत पीएलएफ 48.28 फीसद रहा, जबकि छत्तीसगढ़ की उत्पादन कंपनी के संयंत्रों का 69.83 फीसद दर्ज हुआ, जो कि राष्ट्रीय औसत पीएलएफ से बहुत ज़्यादा है, बिल्कुल ज़्यादा है संगवारी हो। कहाँ 48 और कहाँ 69, है ना भाई? तो आप मन याद रखहू, भुलाहू मत। पीएलएफ के फुल फॉर्म होथे संगवारी हो प्लांट लोड फैक्टर। तो अतका कन जानकारी पीएलएफ के बारे में आप मन दे हंव, जेमा हमर छत्तीसगढ़ सबसे आगे है 69.83 फीसद के साथ। तो आप मन याद रखहू संगवारी हो, ये आंकड़ा ला परीक्षा में पूछे जाथे, ठीक है संगवारी हो, तो भुलाहू मत। तो संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न किथे संगवारी हो, काय किथे अगला प्रश्न कि राज्य सरकार की महत्वाकांक्षी योजना नरवा गरवा गोठान योजना के तहत किस ग्राम में 25 एकड़ की भूमि में शहरी गोठान बनाने का निर्णय लिए हैं? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही संबलपुरी, ग वाला सही उत्तर हो जाही संगवारी हो। संबलपुरी ग्राम में संगवारी हो नरवा गरवा गोठान योजना के तहत 25 एकड़ भूमि में संगवारी हो शहरी गोठान बनाए के निर्णय ले हे, ठीक है संगवारी हो, राज्य सरकार ह, तो आप मन याद रखहू, भुलाहू मत। संबलपुरी, ठीक है संगवारी हो, ग्राम संबलपुरी कहाँ हवय? रायगढ़ जिला में है। कहाँ हवय? रायगढ़ जिला में। तो हमन रायगढ़ के बारे में जानबो, ठीक है संगवारी हो। प्रश्न ल याद रखहू, सुघर से प्रश्न है, सुघर से उत्तर है, ठीक है संगवारी हो। नरवा गरवा गोठान योजना के तहत ग्राम संबलपुरी में 25 एकड़ की भूमि में शहरी गोठान बनाए के निर्णय ले हे, तो आप मन भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो चला संगवारी हो, रायगढ़ के बारे में जानथन, काबर संबलपुरी जो है रायगढ़ जिला में हवे, ठीक है संगवारी हो। ग्राम संबलपुरी कहाँ है? रायगढ़ जिला में। तो रायगढ़ जिला से पहली प्रश्न ये बनही संगवारी हो कि रायगढ़ जिला के ठन जिला से जुड़े हे, के ठन जिला से घिरा हे, के ठन जिला से सीमा साझा करथे। तो के ठन जिला से संगवारी हो? छह ठन जिला, जशपुर, सरगुजा, कोरबा, जांजगीर चांपा, बलौदाबाजार, ठीक है संगवारी हो, छह ठन जिला और एक महासमुंद, ठीक है संगवारी हो, छह ठन जिला से सीमा साझा करथे रायगढ़ जिला, तो आप मन याद रखहू। एक राज्य है संगवारी हो ओडिशा, एकर से भी सीमा साझा करथे, तेला भुलाहू मत, याद रखहू, ठीक है संगवारी हो। जिला गठन संगवारी हो 1948 में होइस हे, रायगढ़ के जिला मुख्यालय बनिस हे रायगढ़ ह, ठीक है, रायगढ़ के जिला मुख्यालय रायगढ़ हरे और जिला के गठन 1948 में होइस हे, आप मन याद रखहू। नगर पालिका परिषद संगवारी हो सारंगढ़ खरसिया हवय, तहू ला आप मन याद रखहू। तहसील अउ विकासखंड संगवारी हो नौ ठन हवय, रायगढ़, धरमजयगढ़, सारंगढ़, तमनार, लैलूंगा, घरघोड़ा, बरमकेला सरिया, खरसिया, पुसौर, ठीक है संगवारी हो। विधानसभा क्षेत्र संगवारी हो पाँच ठन हवय, कोन कोन? रायगढ़, धरमजयगढ़, सारंगढ़, लैलूंगा, खरसिया। जनजाति संगवारी हो दो ठन मुख्यतः निवास करथे, उरांव अउ बिरहोर, ठीक है संगवारी हो। रायगढ़ जिला में दो ठो मुख्य रूप से जो है जनजाति यहाँ पे निवास करथे, तो आप मन याद रखहू उरांव अउ बिरहोर। गोमर्डा अभ्यारण्य हवय संगवारी हो रायगढ़ में, स्थापना जेकर 1975 में होइस हवय। क्षेत्रफल की दृष्टि से संगवारी हो 278 वर्ग किलोमीटर हवय। गोमर्डा अभ्यारण्य ह कतना हवय? 278 वर्ग किलोमीटर। केलो नदी हवय संगवारी हो रायगढ़ में, का हवय? केलो नदी। तो आप मन याद रखहू केलो नदी के तट में हवय रायगढ़, ठीक है संगवारी हो। तो उद्गम जेकर केलो नदी के कहाँ होए? लैलूंगा पहाड़ से। तो आप मन याद रखहू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। ये मेर रायगढ़ के बारे में जितना बताए हंव संगवारी हो, सब्बे महत्वपूर्ण है अवइया परीक्षा में, तो एको ठन मत भुलाहू, सबो ला आप मन याद रखहू, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। का है संगवारी हो अगला प्रश्न कि छत्तीसगढ़ शासन द्वारा किसे नगर पंचायत गठित करने के संबंध में अधिसूचना जारी कर दी गई है। तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जी क वाला, यानी कि मरवाही। गौरेला पेंड्रा मरवाही के मरवाही ला संगवारी हो छत्तीसगढ़ शासन द्वारा नगर पंचायत गठित करे बर के संबंध में संगवारी हो अधिसूचना जारी कर दे गे हे। त आप मन याद रखू, 15 अगस्त के घोषणा करे रिहिस हवय मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मरवाही ला नगर पंचायत बनाए बर, जेकर बर अधिसूचना जारी कर दे हे। त आप मन याद रखू, मरवाही कहाँ हे संगवारी हो, कोन जिला में हे? गौरेला पेंड्रा मरवाही जिला में हे मरवाही ह। अउ एला नगर पंचायत गठित करे बर संबंध म, एकर संबंध में अधिसूचना जारी कर दे हे। त आप मन याद रखू। अब बात गौरेला पेंड्रा मरवाही के संगवारी हो, तो गौरेला पेंड्रा मरवाही ला हमन नक्शा में जानबो, ओकर पहिली संगवारी एकर बारे में अउ अधिक चर्चा करथन। त संगवारी हो, अधिक चर्चा करबो त का हे हमर जानकारी कि छत्तीसगढ़ शासन द्वारा गौरेला पेंड्रा मरवाही जिले के मरवाही को नगर पंचायत गठित करने के संबंध में अधिसूचना जारी कर दी गई है, जिसका राजपत्र में प्रकाशन 18 अगस्त 2020 को किया गया। मरवाही नगर पंचायत में ग्राम पंचायत मरवाही, लोहारी और कुम्हारी की संपूर्ण सीमाओं को शामिल किया गया है। तो आप मन याद रखो संगवारी हो, मरवाही नगर पंचायत में ग्राम पंचायत मरवाही, ग्राम पंचायत लोहारी और ग्राम पंचायत कुम्हारी ला शामिल करे गे हे। तो आप मन याद रखो मरवाही नगर पंचायत में, ठीक है संगवारी हो। मुख्यमंत्री भूपेश बघेल ने 9 अगस्त को विश्व आदिवासी दिवस पर वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से मरवाही के नागरिकों से चर्चा करते हुए मरवाही को नगर पंचायत का दर्जा देने की घोषणा की थी। तो आप मन याद रखो संगवारी हो, मैं यहाँ काय कहि दे रहें, 15 अगस्त के कहि दे रहें। तो एला कब करिस हवय घोषणा एकर? 9 अगस्त के विश्व आदिवासी दिवस में एकर वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से करे रिहिस हवय। तो आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना भाई। मैं गलती से काय बोल दे रहें, 15 अगस्त बोल दे रहें, जबकि 9 अगस्त के घोषणा करे हे। तो आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना भाई। अउ एला अब अधिसूचना एकर बारे में जारी हो गे, तो आप मन याद रखो, भुलाहू मत। मुख्यमंत्री बघेल ने 15 अगस्त 2019 को गौरेला पेंड्रा मरवाही जिला बनाने की घोषणा की थी। तो संगवारी हो, आप मन याद रखो, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह 15 अगस्त 2019 के गौरेला पेंड्रा मरवाही जिला बने के घोषणा करिस हे। तो आप मन ये तारीख ला याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। एक ठन अउ जानकारी हे संगवारी हो, छत्तीसगढ़ के नवगठित 28वें जिले गौरेला पेंड्रा मरवाही 10/2/2020 को अस्तित्व में आ गया। मतलब कि 10/2/2020 के संगवारी हो, गौरेला पेंड्रा मरवाही के जिला के, 28वां जिला के, हमर छत्तीसगढ़ के नवगठित 28वां जिला के गठन 10/2/2020 के होगे। अउ एकर घोषणा कब होइस हवय बने के, जिला बने के? 15 अगस्त 2019 के। तो आप मन दोनों चीज ला, दोनों तारीख ला आप मन याद रखो, घोषणा ला कब होइस हे? 15 अगस्त 2019 के, अउ गठन कब होइस हे? 10/2/2020 के। काकर? जिला गौरेला पेंड्रा मरवाही के। ठीक है संगवारी हो, अब गौरेला पेंड्रा मरवाही के, मरवाही ह का बनही? नगर पंचायत बनही। तो आप मन याद रखो, जेकर घोषणा 9 अगस्त 2020 के होइस हवय, अब ओकर अधिसूचना जारी हो गे हे। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, ए मेर सुघर से जानकारी हे, सुघर से प्रश्न हे, सुघर से उत्तर हे, आप मन याद रखो। अब बात गौरेला पेंड्रा मरवाही के आगे संगवारी हो, तो आप मन नक्शा में देखा, ए दे आप मन ला नक्शा में संगवारी हो गौरेला पेंड्रा मरवाही दिखत हे। तो संगवारी हो, पहली प्रश्न ये बनथे गौरेला पेंड्रा मरवाही से कि गौरेला पेंड्रा मरवाही जिला ह के ठन जिला से जुड़े हे, के ठन जिला से घेराए हे, के ठन जिला से सीमा साझा करथे। तो ओला चर्चा करथन संगवारी हो, चार ठन जिला से जुड़े हे, चार ठन जिला से घेराए हे, चार ठन जिला से सीमा साझा करथे। कौन कौन जिला संगवारी हो? तो एक तो होगे कोरिया होगे, ठीक है संगवारी हो, एक तो मुंगेली होगे, एक बिलासपुर होगे, ठीक है संगवारी हो, और एक ठो का होगे संगवारी हो, एक होगे अपन भाई ए दे हवय, का हवय मेरा, तो संगवारी हो, एक ठन जिला काकर से होगे, एक ठन कोरिया होगे, एक ठन मुंगेली होगे, एक बिलासपुर होगे, एक कोरबा होगे। चार ठन जिला से सीमा साझा करथे, तो आप मन याद रखो संगवारी हो, भुलाहू मत, है ना भाई। काबर संगवारी हो, एला याद रखो तो ज्यादा बेहतर हे संगवारी हो, अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण हे, ठीक है संगवारी हो। तो आप मन याद रखो, भुलाहू मत। अउ साथ ही साथ संगवारी हो, एक ठन राज्य से यानी कि मध्य प्रदेश से भी सीमा साझा करथे, तो आप मन याद रखो गौरेला पेंड्रा मरवाही जिला ह। तो संगवारी हो, गौरेला पेंड्रा मरवाही जिला के संगवारी हो गठन कब होइस हे? 2020 में होइस हवय। मातृ जिला का हे संगवारी हो? बिलासपुर हे। बिलासपुर से गठन होके संगवारी हो 2020 में का बनिस हवय? गौरेला पेंड्रा मरवाही बनिस हे। तो आप मन याद रखो संगवारी हो, तहसील अउ विकासखंड संगवारी हो तीन ठन हे गौरेला पेंड्रा मरवाही में। कौन कौन? गौरेला पेंड्रा मरवाही। ठीक है संगवारी हो, विधानसभा क्षेत्र मरवाही हवे संगवारी हो, जिहाँ एसटी कैटेगरी में यहाँ पे सीट हवे, तो आप मन याद रखो। पकरिया में का हवे संगवारी हो? गौरेला पेंड्रा मरवाही के पकरिया में बकरी प्रजनन क्षेत्र हवे, पकरिया में। ठीक है संगवारी हो, गौरेला पेंड्रा मरवाही जिला के पकरिया में बकरी प्रजनन क्षेत्र है, तो आप मन याद रखो संगवारी हो। एला आप मन याद रखो, विधानसभा क्षेत्र, तहसील, विकासखंड ला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, पेंड्रा में हवे संगवारी हो, गौरेला पेंड्रा मरवाही के पेंड्रा में हवे पशु प्रजनन क्षेत्र, पकरिया में हवे बकरी प्रजनन क्षेत्र, पेंड्रा में हवे पशु प्रजनन क्षेत्र। ठीक है संगवारी हो, ऊंची चोटी कहे के मतलब संगवारी हो पालमगढ़ हवे यहाँ ऊंची चोटी के रूप में, जेकर ऊंचाई कतना हवे? 1080 मीटर हवे। तो आप मन याद रखो पालमगढ़ के ऊंचाई कतना हवे चोटी के? 1080 मीटर। माधवराव सप्रे कहे के मतलब ये हे संगवारी हो, माधवराव सप्रे द्वारा प्रथम मासिक पत्रिका छत्तीसगढ़ मित्र का प्रकाशन पेंड्रा रोड बिलासपुर से सहयोगी राम राव चिंचोलकर द्वारा होइस हे संगवारी हो। त आप मन याद रखू, छत्तीसगढ़ के जो प्रथम मासिक पत्रिका हे संगवारी हो, ओकर प्रकाशन पेंड्रा रोड बिलासपुर से ही होय रहिस हे। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू, जेकर सहयोगी रामराव चिंचोलकर रहिस हे माधवराव सप्रे जी के, त आप मन याद रखू। जनजाति संगवारी हो मुख्यतः गौरेला पेंड्रा जिला में, गौरेला पेंड्रा मरवाही जिला में संगवारी हो बैगा और अगरिया मुख्य रूप से निवास करथे, त आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो आज थोड़ा जल्दबाजी, आज फिर जल्दबाजी होथे करंट अफेयर बनाए म, है ना, त थोड़ा उतार चढ़ाव हो जाथे बोले म, तो इग्नोर करा। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, ए मेर अगला जानकारी है आप मन के आगू म। अगला प्रश्न है कि ठीक संगवारी हो, छत्तीसगढ़ की किस जिले में, कहाँ संगवारी हो, किस जिले में एकीकृत क्षेत्रीय कार्यालय खुलेंगे? तेला आप मन याद रखू संगवारी हो, मैं टाइपिंग करे भुला गे मैं ह। ये प्रश्न का होही संगवारी हो, छत्तीसगढ़ के किस जिले में एकीकृत क्षेत्रीय कार्यालय खुलेंगे? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ख वाला, यानी कि रायपुर में। हमर छत्तीसगढ़ के रायपुर में संगवारी हो एकीकृत क्षेत्रीय कार्यालय खुलही। त आप मन याद रखू संगवारी हो, भुलाहू मत, हमर छत्तीसगढ़ जिला के रायपुर जिला में। ठीक है संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के रायपुर जिला में संगवारी हो एकीकृत क्षेत्रीय कार्यालय खुलही। त आप मन याद रखू, भुलाहू मत, एकीकृत क्षेत्रीय कार्यालय। ठीक है संगवारी हो, त आप मन मत भुलाहू, रायपुर में खुलही। त चलो एकर बारे में चर्चा कर लेथन। त संगवारी हो, रायपुर के बात में आगे त जानकारी हवय कि पर्यावरण, वन, जलवायु परिवर्तन मंत्रालय ने एक अहम आदेश जारी करते हुए जानकारी दी कि देश में 19 एकीकृत क्षेत्रीय कार्यालय खोले जाएंगे। मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ की राजधानियों में भी एकीकृत क्षेत्रीय कार्यालय खुलेंगे। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू, मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ के राजधानी में तको एकीकृत क्षेत्रीय कार्यालय खुलही। त आप मन याद रखू, अब एकीकृत क्षेत्रीय कार्यालय काकर संबंधित है? पर्यावरण, वन, जलवायु परिवर्तन मंत्रालय से संबंधित है। त आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, अब बात रायपुर के आगे संगवारी हो, तो रायपुर ला आप मन नक्शा में देखा, तो रायपुर के ठन जिला से जुड़े है, के ठन जिला से सीमा साझा करथे, के ठन जिला से घिरा है संगवारी हो, तो छह ठन जिला से सीमा साझा करथे। कौन कौन? बलौदाबाजार, बेमेतरा, दुर्ग, धमतरी, गरियाबंद, महासमुंद। ठीक है संगवारी हो, भुलाहू मत। रायपुर के जिला गठन संगवारी हो नवंबर 1861 में होइस हवय, संभाग बनिस हवय 1862 में। नगर निगम हे संगवारी हो रायपुर में रायपुर, बिरगांव, अउ तहसील अउ विकासखंड संगवारी हो पांच ठन हवय, धरसीवा, तिल्दा, आरंग, अभनपुर, गोबरा नवापारा। गोबरा नवापारा नवा नवा तहसील बने हे संगवारी हो, त आप मन याद रखू, भुलाहू मत, नवा नवा तहसील ला परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, नगर पालिका परिषद संगवारी हो तिल्दा नेवरा हवय, गोबरा नवापारा हवय। ठीक है संगवारी हो, विधानसभा क्षेत्र संगवारी हो रायपुर उत्तर हवय, रायपुर दक्षिण, रायपुर पश्चिम, रायपुर ग्रामीण, धरसीवा, आरंग, अभनपुर। तहू ला आप मन भुलाहू मत, याद रखू। रायपुर के भनपुरी में हवय संगवारी हो अपरेल पार्क और रायपुर के रावाभाठा में हवय संगवारी हो मेटल पार्क। तो दोनों पार्क ला आप मन याद रखू, पार्क ला परीक्षा में पूछे जाथे। रायपुर में हवय संगवारी हो रेलवे बोगी मरम्मत केंद्र, एला परीक्षा में बिक्कट बार पूछे गे हे, आप मन याद रखू, भुलाहू मत। रायपुर में हवय संगवारी हो बिरला सेंचुरी सीमेंट, रायपुर के बैकुंठपुर में हवय बिरला सेंचुरी सीमेंट। त अतका जानकारी रायपुर के बारे में आप मन याद रखू संगवारी हो, सब्बे महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर, त एको ठन ला भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, एक ठन अउ बात है संगवारी हो, मैं यहाँ वीडियो के आखिरी में एक ठो प्रश्न करथंव संगवारी हो, ओकर उत्तर आप मन कमेंट बॉक्स में जरूर दे करा। तो संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू में, का है अगला प्रश्न? छत्तीसगढ़ शासन द्वारा पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के जन्म दिवस 20 अगस्त को किस दिवस के रूप में मनाने का निर्णय लिया गया है? तो एकर संगवारी हो सही उत्तर हो जाही ग वाला, यानी कि सद्भावना दिवस। हमर पूर्व जो हवय संगवारी हो, पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी, स्वर्गीय राजीव गांधी के जन्म दिवस यानी कि 20 अगस्त ला सद्भावना दिवस के रूप में मनाए के निर्णय ले हे छत्तीसगढ़ शासन द्वारा पिछले साल की तरह। त आप मन याद रखू, सद्भावना दिवस काकर जन्म दिवस ला मनाए जाथे? त पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के जन्म दिवस ला मनाए जाथे। कब? 20 अगस्त के। ठीक है संगवारी हो, सद्भावना दिवस के रूप में, त आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, आप मन के आगू में अगला प्रश्न है। अगला प्रश्न का है संगवारी हो, बांग्लादेश ने कब अपना राष्ट्रीय शोक दिवस मनाया है? तो संगवारी हो, अवइया परीक्षा में महत्वपूर्ण है। तो बांग्लादेश संगवारी हो 15 अगस्त के, 15 अगस्त 2020 के अपन राष्ट्रीय शोक दिवस मनाए हे बांग्लादेश। तो आप मन याद रखू संगवारी हो, भुलाहू मत, अवइया परीक्षा में महत्वपूर्ण है। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, आप मन याद रखू, अवइया परीक्षा में महत्वपूर्ण है बांग्लादेश। तो काबर मनाए हे संगवारी हो, तो चला एकर बारे में चर्चा कर लेथन। तो संगवारी हो, बांग्लादेश के पहले राष्ट्रपति बंगबंधु शेख मुजीबुर रहमान की 43वीं पुण्यतिथि पर बांग्लादेश का राष्ट्रीय शोक दिवस मनाया जाता है। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, बांग्लादेश के पहले राष्ट्रपति बंगबंधु शेख मुजीबुर रहमान के 43वीं पुण्यतिथि में संगवारी हो बांग्लादेश के राष्ट्रीय शोक दिवस मनाए गे हे। तो आप मन याद रखू, राष्ट्रीय शोक दिवस। ठीक है संगवारी हो, काकर याद में? बांग्लादेश के पहले राष्ट्रपति बंगबंधु शेख मुजीबुर रहमान के 43वीं पुण्यतिथि में। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, 15 अगस्त के बांग्लादेश मनाथे, का मनाथे? शोक दिवस। ठीक है संगवारी हो, अब बांग्लादेश के बात आगे संगवारी हो, तो आप मन बांग्लादेश के बारे में जान लेवा। तो चला मैं आप मन ला बांग्लादेश के बारे में बता देथंव संगवारी हो। बांग्लादेश के बारे में आप मन ला दिखा देथंव मैं नक्शा में कि बांग्लादेश कहाँ पे है। कइसे दिखथे, काय काय राजधानी हे, काय काय वहाँ से संबंधित जानकारी जो करंट अफेयर में पूछे जाथे, ओला मैं आप मन ला बता देथंव संगवारी हो। त संगवारी हो, ये मेरा मैं आप मन ला बता देथंव, थोड़ा सा वेट करहा, दिखा देथंव बांग्लादेश ला आप मन ला मैं ह। तो संगवारी हो, ये मेर जैसे कि आप मन देखत हव, बांग्लादेश ये मेर आप मन ला नक्शा में दिखत हे संगवारी हो, है ना भाई? त ये ह बांग्लादेश आप मन ला दिखत हे दे, है ना? त बांग्लादेश के कैपिटल का हे संगवारी हो? ढाका हे। प्रेसिडेंट कोन हे? अब्दुल हमीद हे। प्राइम मिनिस्टर कोन हे संगवारी हो? शेख हसीना हे। अउ करेंसी चलथे टका संगवारी हो। अउ महाद्वीप कौन सा महाद्वीप संगवारी हो? एशिया महाद्वीप में आथे। एशिया महाद्वीप में आथे कोन ह? बांग्लादेश ह। त आप मन याद रखो, कैपिटल अउ प्रेसिडेंट जो हवय संगवारी हो, कैपिटल ढाका हवय, प्रेसिडेंट अब्दुल हमीद हे, प्राइम मिनिस्टर शेख हसीना हे, और यहाँ करेंसी पैसा रुपया टका चलथे संगवारी हो। त आप मन याद रखो, हमर एशिया में आथे, त भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, ये मेरा अगला प्रश्न है आप मन के आगू में। का है अगला प्रश्न संगवारी हो कि पारसी नव वर्ष नवरोज कब मनाया गया है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ख वाला, यानी कि 16 अगस्त। 16 अगस्त के संगवारी हो पारसी नव वर्ष नवरोज मनाए गे हे, त आप मन याद रखो। अब ये पारसी नव वर्ष नवरोज का हे, तेला जानथन संगवारी हो, 16 अगस्त के मनाए थे, आप मन याद रखो। राष्ट्रीय शोक दिवस बांग्लादेश मनाए हे 15 अगस्त के, अउ 16 अगस्त के मनाए गे हे संगवारी हो पारसी नवरोज दिवस। त ये काय चीज हे, तेला जान लेथन संगवारी हो। त एमेर मैं आप मन ला पढ़ के सुना देथंव। पारसी नव वर्ष को नवरोज के नाम से भी जाना जाता है और पारसियों में एक साल 360 दिन के बराबर माना जाता है। ठीक है संगवारी हो, पारसियों में संगवारी हो जो है एक साल ला 360 दिन के बराबर में मनाए जाथे, अउ बाकी 5 दिन ला पूर्वज मन ला याद करे में बिता देथे जाथे। ठीक संगवारी हो, बाकी 5 दिन जो बचथे पूर्वज मन ला याद करे में लगाथे, त आप मन याद रखो। और साल खत्म होने के ठीक 5 दिन पहले इसे मनाया जाता है। तो संगवारी हो, पारसी मन काय करथे, 360 दिन ला एक साल के दिन के बराबर मानथे, और जो 5 दिन बचे संगवारी हो, 365 दिन में, 365 दिन में 5 दिन बच जाथे, 5 दिन बच जाथे, ओला पूर्वज मन ला याद करे में लगाथे। त आप मन याद रखो, पारसी नव वर्ष नवरोज 16 अगस्त के मनाए गे हे, त आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, अब दिवस के बात आगे, त जतना दिवस अगस्त में मनाए हे, ओला चर्चा कर लेथन। ठीक है संगवारी हो, 1 से 7 अगस्त तक संगवारी हो विश्व स्तनपान सप्ताह दिवस मनाए थे संगवारी हो। 1 अगस्त के संगवारी हो मुस्लिम महिला अधिकार दिवस मनाए गे हे। 3 अगस्त के संगवारी हो विश्व संस्कृत दिवस मनाए गे हे। 7 अगस्त के संगवारी हो राष्ट्रीय हथकरघा दिवस मनाए गे हे। 9 अगस्त के संगवारी हो विश्व आदिवासी दिवस मनाए गे हे। और 9 अगस्त के संगवारी हो विश्व भर के स्वदेशी लोगों मन के अंतर्राष्ट्रीय दिवस मनाए गे हे। 10 अगस्त के संगवारी हो विश्व शेर दिवस मनाए गे हे। और 10 अगस्त के संगवारी हो विश्व जैव ईंधन दिवस मनाए गे हे। त आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, 12 अगस्त के संगवारी हो विश्व हाथी दिवस मनाए गे हे। और 12 अगस्त के संगवारी हो अंतर्राष्ट्रीय युवा दिवस मनाए गे हे। 13 अगस्त के संगवारी हो विश्व अंगदान दिवस मनाए गे हे। और 13 अगस्त के संगवारी हो अंतर्राष्ट्रीय लेफ्ट हैंडर्स दिवस मनाए गे हे। 15 अगस्त के संगवारी हो स्वतंत्रता दिवस मनाए गे हे। और 15 अगस्त के संगवारी हो बांग्लादेश राष्ट्रीय शोक दिवस मनाए गे हे बांग्लादेश द्वारा। त आप मन याद रखो, 20 अगस्त के संगवारी हो सद्भावना दिवस मनाए जाथे। त आप मन याद रखो, राजीव गांधी जी के जन्म दिवस ला, यानी कि आज सद्भावना दिवस हे। त आप मन याद रखो, राजीव गांधी के जन्मदिन हे 20 अगस्त, आप मन याद रखो, भुलाहू मत। 29 अगस्त के संगवारी हो राष्ट्रीय खेल दिवस मनाए थे। हॉकी के जादूगर ध्यानचंद के जन्मदिन ला याद रखे मा, ओला याद रखे मा। ठीक है संगवारी हो, राष्ट्रीय खेल दिवस 29 अगस्त के मनाए थे, त आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त 16 अगस्त के का मनाए थे, आप मन ला याद रखना है, नव वर्ष नवरोज दिवस मनाए थे 16 अगस्त के, त भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, काली के वीडियो के मा जो प्रश्न करे रहेंव, ओकर उत्तर आप मन ला बता देथंव संगवारी हो। काली के वीडियो में प्रश्न करे रहेंव संगवारी हो, 15 अगस्त को स्वतंत्रता दिवस की कौन सी वर्षगांठ मनाई गई? तो संगवारी हो, एकर ख वाला सही उत्तर हो जाही 74वीं। संगवारी हो, 15 अगस्त 2020 के संगवारी हो स्वतंत्रता दिवस के 74वीं वर्षगांठ मनाए गे, त आप मन याद रखो संगवारी हो, भुलाहू मत। अब आज आप मन बर सवाल हे संगवारी हो, प्रश्न हे, जेकर उत्तर आप मन ला कमेंट बॉक्स में देना है। ऑनलाइन पढ़ाई योजना में कौन सा जिला टॉप पर है? तो संगवारी हो, कौन सा जिला प्रदेश में टॉप पर है, यानी छत्तीसगढ़ में कौन सा जिला टॉप में है, कामा ऑनलाइन पढ़ाई योजना में। तो संगवारी हो, चार ठन उत्तर आप मन के आगू में दिखत हे, एमा के एक ठन उत्तर आप मन कमेंट बॉक्स में देना है संगवारी हो। कमेंट बॉक्स में उत्तर दे मत भुलाहू संगवारी हो। तो संगवारी हो, आज की वीडियो में अतकेच हे। अब आप मन ला काय करना है संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, तो आप मन ला काय करना है, लाइक करना है, शेयर करना है संगवारी हो। शेयर करे नहीं भुलाना है, काबर ज्ञान ला बांटे से ज्ञान बढ़थे संगवारी हो, घटे नहीं। तो आप मन शेयर कर दो संगवारी हो। चैनल में पहली बार आए हो संगवारी हो तो सब्सक्राइब कर दू, बने लागिस होही तो लाइक कर दू। सब्सक्राइब के साथ संगवारी हो आप मन काय करहू, घंटी ल तको दबा दू, काबर घंटी ल दबा तो संगवारी हो तभी हमर वीडियो हे आप मन ला सीधा सीधा आप मन के मोबाइल में मिल सकही। तो संगवारी हो, आज की वीडियो में अतकेच हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।